माला टोपी सुमर सुमरनी। अजी माला टोपी सुमरनी। अउ सुमरौं गुरु बख्शीस ला। अउ पल पल गुरु को बंदगी। अउ चरण नवावौं। भैया। हाँ भैया। ए काया ह बिराना हे संगवारी। अच्छा भैया। चार दिन के चांदनी फिर अंधियारी रात कथे भैया। हाँ भैया। ओसने ए काया ह मिले हे भैया। कैसे मिले हे भैया? ए चार दिन म मिले हे संगवारी। अच्छा। हव भैया, इही ल कथे मोर भाई। का कथे भैया? अरे बिराना रे चोला तोला एक दिन होइहै बिराना। हे बिराना रे चोला तोला एक दिन होइहै बिराना। हे बिराना रे चोला तोला एक दिन होइहै बिराना। ये बिराना, बिराना, बिराना। ये बिराना, बिराना, बिराना। ये बिराना, बिराना, बिराना। बिराना रे चोला तोला एक दिन होइहै। हे बिराना रे चोला तोला एक दिन होइहै बिराना। अरे माटी कहे मोला धीरे धीरे अउ रंगबे जी कुम्हरा। अरे माटी कहे मोला धीरे धीरे अउ रंगबे जी कुम्हरा। अरे एक दिन असरियाही जी कुम्हरा। अरे एक दिन असरियाही रे कुम्हरा। अरे मैं हरौं तोला। अरे बिराना रे चोला तोला एक दिन होइहै। हे बिराना रे चोला तोला एक दिन होइहै बिराना। अरे लकड़ी कहे मोला धीरे धीरे अउ छोलबे जी बढ़ई। अरे लकड़ी कहे मोला धीरे धीरे अउ छोलबे जी बढ़ई। अरे एक दिन असरियाही जी बढ़ई। अरे एक दिन असरियाही रे बढ़ई। अब वही के ले जाऊं तोला। अरे बिराना रे चोला तोला एक दिन होइहै बिराना। हे बिराना रे चोला तोला एक दिन होइहै बिराना। ये बिराना, बिराना, बिराना। हाँ, बिराना, बिराना, बिराना। ये बिराना, बिराना, बिराना। बिराना रे चोला तोला एक दिन होइहै बिराना। हे बिराना रे चोला तोला एक दिन होइहै। ये ले, अरे बिराना रे चोला तोला एक दिन होइहै। बिराना रे चोला तोला। ये ले भैया। ये ले। हे बिराना रे चोला तोला एक दिन होइहै बिराना। हे बिराना रे चोला तोला एक दिन होइहै बिराना। हे। ये ले भैया। अउ भैया कहाँ हे यार? आ? हमर घर भैया। नी जानो का? वो कहाँ कहाँ जाथे जी? ओला तो देवारी ना जाने, दसरा ल जाने। ओ भाई गे, ओला हमर मन के एको कन चिंता फिकर नहीं हे भैया। कहाँ रही? वो खात हे कस के मोटात हे। त उही सार पड़त हे। हव, कहाँ हे पता लगा तो। ले ना गा, जिहाँ जात हो तिहाँ मुहिच ला कथस। त मैं जात हों, ते घर डहा के रांधबे। त रांधहूँ नहीं का, रोज के त रांध के देत हों, कैसे करहूँ? तभे का रे, तोर नाक के नथली आरुग करिया गे हे ते। वाह, भारी बतात हे। कब रांधे हस? ले तो बता, कब रांधे हस? वाह। अरे काला दोनों भाई एकदम झगड़ा हो टाइप के बात करत हो, का हो गया? ये तो देख ना भैया, ये का कथे बताओं? हाँ। ये जिहाँ जाथो तिहाँ मुहिच ला परेशान करथे, अउ तेहा तो ज्यादा परेशानी हस। अरे का परेशानी के बात भैया, मैं ना तुम्हर मन के भारी चिंता करत रहिथों, है ना? कैसे? अभी गे रहेंव मैं बुल्लू टोला में। हाँ। पारेतन। है ना? मैं कथों मोर भाई मन बर अगर कहीं से लड़की मिल जातिस, तो भाई मन के बर बिहाव ला कर देतेंव, तो मोरो सियान के एक धर्म बन जातिस। ऐसे करके मैं तुंहर बर लड़की पता लगाए बर गे रहेंव मैं। सही में भैया? अरे सही में नहीं तो का जी। अब देखे? अब ते तो जानते ये देखे, ये हा टूरी पता लगाए जाथे, त एके झन जाथे त मिलही? कहाँ ल मिलही जी? अरे हमला धर के लेगतिस त मिलतिस। पसंद करतिस। अरे दीनदयाल, बात वइसे नहीं है। हाँ। सियान ह पहले अपन हिसाब से अंदाज लेथे कि कोन हमला लड़की दे के लइक हे, कोन समधी बने के लइक हे। ओकर बाद में कहीं लड़का ल लेके जाथे जी। अरे मैं दू तीन जगह गे रहेंव, कैसे जी? हाँ। कैसे? वो आधार कथे। हैं? आधार। आधार। हाँ। अरे आधार कार्ड कथे, आधार कार्ड। त ते आधार कार्ड ला धर के नहीं लेगबे त कैसे मिलही टूरी? अच्छा, उम्र देखे बर होही। हाँ। है ना? अब तुम तो जानतेच हव। हाँ। दू बार ले मैं बिहाव कर डरे हूँ, तोर भाभी मन भगाते जाथे। ते चला नहीं सकस। है ना? तो तेकर ले मैं बर बिहाव के चक्कर में नहीं रहूँ। दोनों भाई के अगर कर देतेंव तो ठीक होतिस, ऐसे मोर सोच रहिस। अब वो लड़की के हाल चाल। अरे भाई, हाँ। वो टूरी घलो अब्बड़ घूमथे हमर घर लड़की ह। लड़की है, कौन सगा सिलाई होगा? अरे, ओकरे मन संग घलो जम जाथे। ऐसे? ओकरे बा, ओकरो मिली त ओकरे जमा। नहीं, जैसे भी हो। नहीं हमरो मिली त हमरो जमा, हाँ। नहीं तोर में मिली ते तोरे जमा। चलो यार, अब प्राण दे के भिड़थन लड़की के चक्कर में, है ना? हाँ, हाँ। जिकर बर मिल गे वही ठीक। एक काम करे, हाँ। बुल्लू टोला में नाचा होत हे। गऊ। त जी, कते करा? वाह, वो ये मंच में? मंच में। हाँ, हाँ। त वहाँ बड़ा कन ले सगा सिला हे। हाँ। अउ तिहार के तिहार हरे। हाँ। है ना? हाँ, हाँ। त अभी तरिया तरफ नहाए वहाए बर जही, हाँ। त तरिया तरफ जाके अच्छा सा लड़की अपन हिसाब से तुम सेट कर लेना, हाँ। मतलब चुन लेना, अउ लड़की के पीछे पीछे जाके मैं ओकर माँ बाप से बात कर लूँ। हाँ, लड़की ल पहली देख लेबो, अउ काकर घर सगा आहे, हाँ। ओकर घर जाबो अउ बात करबो। बात कर लेबो। ठीक है। तरिया कोती चलथन अपन चल, तीनों चल। भाई, चलो चलते हैं। अच्छा सुन ना भाई, ते ह ए रास्ता में रह, ए घटोंडा में आथे ना, त देख, तोला पसंद आही ते लड़की ला कुछ पूछे के दम होही त पूछ सकथस, हाँ, है ना? हाँ, लेकिन मेरे को बता देना, मैं वो सब चल, ठीक है, हाँ। अब ते ए तरफ रहा यार, ऐसा। हाँ। है ना? अब देखो, बिगाड़ना मत, मोर हिसाब से चलना है तो जरूर फिट होही, ऐसे लगथे। हाँ जी। है ना? अब मैं ये एक झन बैठे नहीं ओंघात, तेकर करा मैं बैठ लेथों। चल ठीक है। नीत आथे गा अतिक बेले। ये कमला, कहाँ गे हो दिन भर? अब मैं घंटा खोजत हे, टूरी मन ला पानी लेगहूँ कहिके। चल त। ते हो, कैसे मट, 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 मट करत हो? काय ती, चल ना ते। बिल्कुल दांत ला निकालत हे, गिच, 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 गिच। चल रे। हाय लचकदार कनिया मैं जाऊं कैसे पढ़ो लचकदार। हाय लचकदार कनिया मैं जाऊं कैसे पढ़ो लचकदार। चमके हे बादल अउ चमके बिजुरिया, मैं जाऊं कैसे पनिया वो लचकदार। चमके हे बादल अउ चमके बिजुरिया, मैं जाऊं कैसे पनिया वो लचकदार। लचकदार कनिया मैं जाऊं कैसे पनिया वो लचकदार। लचकदार कनिया मैं जाऊं कैसे पनिया वो लचकदार। का लचक के खाबे काला वो, कैसे हो जाही जाबे वो। लचक के दा। काला हंसथो रे? ए, ए डहान हंसो ना। ओदे टूरा लचक के घर चना दार खाबो कथे हो, तिला हंस। हमन ना चना चटपटी रांधे हन, ते अउ खाबो कहाथन वो। कहाँ के हो रे? हाँ? कहाँ के हो? हमन गाँव के। हैं? अपन घर के। त अपन घर के त तोर घर डहान नइ जास? त हम तरिया डहान आहन त कैसे जाबो? लइका मन ला रेंगात हो, तेला मार वहाँ छेड़त हस। त एमन रेंगन नइ सीखे। मन तो रेंगत हे वो। पीछू रेंगाथो नहीं का? हाँ? पीछू पीछू लेगाथो ता पानी भरे बर। ए पीछू पीछू रेंगाथे, मैं आगू आगू रेंगाहूँ, आओ। लावा पीला रे, तरगात हे। का रे भुरवा भाई? चेहरा ल देखेस रे कादर खान। का? हेलो। चेहरा ल देखेस? केरा ला? आओ, ज्यादा सुनता तोर कान में भेलवा दे डारबे बिलवा। ते बिलवा बिलवा मत कह। कैसे करबे रे? बिलवा कांदा, डांग कांदा कतेक मिठाथे। तोला ना, भेलवा दे डार के लंबू कर दूं, बाठू बस्ती ला। काला? तोला। वैसन वाले ताक बताते। चल भाग रे ये ले। कहाँ? तोर घर डहर जा। हम जान मत जान, तोला का करना हे रे? तोर खंगे हे का रे? हव। का खंगे हे रे? हमर बाई खंगे हे। चला, ओकर मुख ला छो, चला। ए, कहाँ के काली माता आय हे रे, सब ला डोलाथे रे। अरे, मैं तमीन ले सुनत रहेंव तुंहर मन के आवाज ला, है ना? कोन मन तुमन ला गाली गलौज देत रहिन का वो टूरा मन? ए टूरा मन आय, अब्बड़ जान के तीरे तीर में होत रहिस गा। अच्छा, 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 कुछु बोलत रहिन का तुमन ला? काहीं बोलत रहिस का? कोन हे वो? अरे, ओला उठा के लात दे रहते ना, होश में आ जा रहते। मैं काली के देखथों एमन ला। ओकर कर लात रहती ता। गौरी गौरा अपन रखे रहिन नहीं कार्यक्रम, वहां जाके भी इतना मार मारे हैं, एमन ला इतना मार मारे हैं, ए टूरा थोथना देख कैसे दिखत हे, ऐसे। हमला पंचायत में रात भर जमा कर रहिन हे। हाँ, ऐसे हे एमन। ओला अतिक मारे हे गा, देख ना, हाँ, बीच के चुंदी हे बाँचे, सब फुटू सब बोले निकाल। अब आवे दिन झुलना झुला हुआ। सुनो ना लइका हो, अब मैं आ गया हूँ, आप ला चिंता करे के कोई डर नहीं है, मैं सब चीज ला संभाल लूँ। अच्छा, मैं एक ठन सोचे बर जात रहे हूँ। काला सोचा? अरे, विचित्र टाइप के लगिस मोला। एमन ला देखथों मैं, हाँ, एमन हा तोरे लइका हरे? मोर लइका नो हे गा। काकर हरे? एमन मोर भैया के लड़की। एमन? हाँ। त का तीनों जंवर जी आए वो? नहीं, अलग-अलग हे, 6-6 महीना के बाद। ऐसे? 6-6 महीना में आगे? अच्छा, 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 अच्छा। देख रे, भारी खुश हे। मैं कैसे कब मैं सोचत रहे हूँ, है ना? महतारी बने धूम धूम ले हो, लइका मन कैसे टेटकी टेटकी हे, कैसे ऐसे कहत रहे हो? ऐसे का? दूध कम पड़िस गा, दूध हा। अच्छा, त तोर भैया के हरे? हाँ। अउ एकर माँ? एकर माँ नहीं हे, खतम हो गे। त ते हा का होथस एकर? मैं ओकर बुआ होथों। अच्छा, त ते हा तोर भैया घर में रहिथस? हाँ, हमर भैया घर रहिथन। त तोर ये हे, हस्बैंड कथे कि पति कथे ते हा? वो तो नहीं हे। नहीं हे? आहा। ती पाए से त अपन भैया घर रथे जी। त कहीं मर हज गे का? मैं ना, हाँ। ओला तलाक दे दे। तलाक दे दे? हाँ। त अच्छा, त ते कोन गांव रथस ते हा? मैं तो मुसरा रथों। मुसरा रथस? हाँ। त कैसे ये गांव में डेरा ल जमा हस? खोजत हों दूसरा। दूसरा लगथे, महूँ वैसने टाइप कंडीशन वाले हों दाई, है ना, मोर बाई वाई नहीं है, काबो बाई लान रहूं, वो भगा गे, है ने? तेकर ले थोड़ा सा लाइन मार के देखना चाहिए, मोर जोड़ में ठीक है, है ना? अच्छा सुन ना, का हो गे? बात ऐसन हरे, कैसा? जैसे आप मन बतात हो ना, हाँ। उसने टाइप के समस्या मोरो पास गुजरत हे। त ते कोन गांव के का? मार पीटी पीटी मारत हस। अरे, त बात वैसे ही हरे, मोला के हे। हाँ। ये अपन जाबे ना, ये राजनांदगांव जिला के ऐसे बॉर्डर पड़थे मोर गांव हा। हाँ। कोकड़ी करके गांव हे। आई कोकड़ी के? कोकड़ी रहिथों, कोकड़ी। काय खोजथस गा? महूँ अलवा जलवा डोकरी मिल जाती जैसे कि। अच्छा सुन ना, हाँ। मोर कहना ऐसे रहिस हे, देख एकदम सीरियसली बात ला मत लेबे तब बोलहूँ भाई मैं। बता ना त। है ना? मैं आपके ये रंग रूप ला देखथों, अब ये रंग रूप ला जिंदगी भर चलाना है, है ना? बिना धरवट के तो नहीं चल सके, है नहीं? त आपके सहारा चाहिए आप ला, हाँ। है ना? त उसने सहारा मोरो पास नहीं है, त भगवान ऐसे ना करे, है नहीं? तो देख, कैसे तोर डौकी हे नहीं हे त? अरे भगा गे वो, भगा गे। भगा गे? भगा गे नहीं है। कैसे भगाइस त? अरे त ओला कैसे भगाइस तेला मैं कैसे एक ठन बताऊं? गोड़ में वो। घर में नहीं रहे हों, निकल गे वो। गे एक दो बार लाए बर, नहीं आए। मैं कथों नहीं आए त हटा, है नहीं? ओकरे चक्कर में कोन पड़ही? त का विचार है बता? त मोर विचार ऐसे है, ते अगर मोर बाई बनते ना, देख, गुर्री गुर्री मत दे, देख भाई, तब मैं बताऊं, ते मोर बाई बनते ना, तो इतना ही ऐश आराम की जिंदगी करते, हर चीज से परिपूर्ण में। हाँ ना? अच्छा, ते मोला पसंद करते रे? अरे, तोर सही तो मैं आज तक से इतना उम्र होहे घूमथों ना, ऐसन के कहीं रंग रूप वाले मैं बाई देखे च नी रहे। तबे भागी तोर बाई। कैसे वो? कइसे? भैंसा कोचिया अस तो तेही दिखत। अरे, देख, जेकर पास संपत्ति रथे, वो हर प्रकार के कपड़ा लत्ता पहन लेथे। अतिक संपत्ति वाले हस? अरे हाँ तो बोलत हों का। त एक काम करथन, मैं तोला लेके जाथों, पहले चाय पानी नाश्ता वगैरह कर लेथन। तोर घर में जाहूँ ना, हाँ, हाँ। त रानी टाइप के रहूँ, खाना अरे कोई कहवइया बोलइया नहीं। मैं खाना तक नहीं बनावँव, ते बना के देबे। अइसे त नौकर लगा लेंगे, ओमे का बड़ी बात। हाँ, चलबो। कति संपत्ति हे, खेत खार कति? अरे फुल हे एकदम, वाह, कई झन नौकर, मैं तो नौकर मतलब गिन भी नहीं सकूँ अइसे। देख तो भैया, हाँ। बड़ संपत्ति वाले कथे, गोड़ में चप्पल नहीं हे। एहू बाई के आँखी बड़ तेज हे गुड़िया, हे ना, फट ले। अरे का होइस, मैं नागपुर से जब आत रहेंव ना, बीच रास्ता में मौदा करके एक गाँव हे, हे ना, वो गाँव में दोस्त रहिथे, वो कथे, "भैया आपके चप्पल एकदम जानदार हे यार, हे ना, ये चप्पल के मैं डुप्लीकेट बनवा लेतेंव त अच्छा होतिस," अइसे किहिस त मैं ओला दे देंव भाई, वो ओकर डुप्लीकेट बनवा। अच्छा, ओला छोड़। हाँ। कल तो कोई कर होटल नहीं, अंडा दुकान में जाबो, खाबो। अरे जो खाबे वो खिलाहूँ, लेकिन आप ला मोला पसंद हे, धोखा भर मत देबे, तब की बात। ए नोनी। हाँ, हाँ। अच्छा। काय दीदी? मैं ओदे होटल ले आत नहीं कर रहे रहा। काकर संग जाबे? अरे अइसा एकर बात में मत आबे दीदी, ये ना वो दोनों झन से मिले भगत हे। अरे वइसे, अरे ये घूस मुसवा ए, वो चोटी मुसवा ए, कोरिंडा ए। मैं, अरे त का आदमी मन ला त दुनिया भर कहि डारबे वो, हैं? ये कइसे के लइका मन ला गलत सिखोवत हे? तुमन नहीं करे रहा। हाँ दीदी। ए मन कइसे करथे त मैं देखत हूँ। ले लाहूँ रे मिर्चा भजिया, चल। ले चल, ठीक हे। माइक लगे, माइक लगे। ए, सुन ना, मैं आत हूँ, आत हूँ। वो एक झन फोन लगा हे, काबर तो ओकर से मिलके। अरे, ये दीनदयाल। काय जी? अरे, आ ना यार। हाँ जी। सुन ना, ए, दे में। बता। बात अइसे हरे, मैं वो बड़े बिलई दिखे नहीं, मोटी, हाँ। ओला फिट कर डारेंव भाई अपन बर। अगर तुँहर मन के अगर जमथे, तो देख लो, हे ना, मैं तो तुँहर भाभी में हबरा परे हूँ, बतात हूँ। कहू? का यार? तोर जम गे? जम गे, वो नाश्ता करा ले कथे, भूखा हूँ, अइसे कथे। कहाँ ते सही बात हे, अपन ला देखथे यार ये हा। नहीं, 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 तुमन भी देख लो ना भाई, अभी समय हे, ए ले। अब हम कइसे, हम कइसे करबो? हवे रे, हवे रे, तीन झन बाचे हे, तीन झन। त ते जाबे त मैं जाऊँ? ते जा भला। मैं जाके देखूँ? हाँ, हाँ, चल। हाँ, हाँ। तीन झन हे, फेर कतेल बलाओं, मोला समझ में नहीं आत। अरे, ए भैया, आ तो। काय जी? ए, ते आ ना ता। सुन ना। हाँ। तीन झन हे, कतेल बलाओं? लो, परफेक्ट हे। कते डहा? वहाँ दे, माजदा खड़े ते में। हाँ, ससुरार जाए के लइक हो गे हे, अउ बात ला देखबे, देखे नहीं। काय रे, ले बता। तोर का नाम हे वो? मोर नाम ला के रे? हाँ? मोर तो भूमिका नाम हे रे। का? भूमिका नाम हे के हो रे? कते मिका? पैरा चास रे ते हाँ। का मिका हो? भूमिका के हो रे? हाँ, भूमिका। अरे। ठउका जाबे मोर सन वो। अरे। हाँ? कहाँ? नाम हाँ। अउ तोर का नाम हे वो? कमला। डउका कबे हमला। अउ तोर का नाम हे वो? बिमला। बंगलाल कथे। तोर बमलाल हे। बमलाल हे त ते कइसे बाठू नहीं तो? नाम ला कथों, तोर नाम ह बंगलाल हे का कथों? कसो? तुँहर के झन लोग लइका हे वो? हमर तो अभी बिहाव नहीं होय रे। बिहाव नहीं होय? अरे। त लोग लइका नहीं रहय? त बिना बिहाव काकर लोग लइका हे रे पागल? अउ तोर वो? तोर बर बिहाव नहीं होय? अउ के झन लोग लइका हे? ई जा भैया। अउ तोर वो? नहीं होय रे। अउ के झन लोग लइका हे? तोला शरम नहीं लागे, सारे कुमारी हो, तेन तो दिखत नहीं हे। ए भोकवी हे, मन कहीं नहीं जाने का। मोर शादीच नहीं होय, त कहाँ लइका हो जी रे? कइसे लइका नहीं होय? कइसे होही ले बता हम तो। बता देबो त। देख तो दीदी का का कथे वो मोला। ले ना तेरी बता। अउ जान डारहूँ त कइसे करहूँ? बता ना। कइसे करबो रे, ले न ते बता, हम तो नहीं जानन। माता कुंती के बर बिहाव नहीं हो रिहिसे, त करण के कइसे जनम आइस वो? त कते ह कुकुर कुतरी के बिहाव करथे रे दोबला। दोबला मत कर टूरी। ई तो कुतरी के कथा था। कुतरी के नहीं कहा वो, कुंती के वो, कुंती के। मी भैरी हूँ का रे? ते ते भैरी अस, मैं भैरा, जब अच्छा जमे। कस वो? काय रे? तुमन बर बिहाव करे ल भाथे के नी भाय वो? नी भाय रे, हमन अइसने बुढ़ाबो कथन। बुढ़ाहू? अइसने त जाहू तिहाँ मार खाहू, अइसने करहू त पता लग जाही। ई, त वहाँ बिहाव होथे तिहाँ मारथे घला रे। त वो? तोर होगे का रे? टराई चलाथे, टराई। मतलब फारम डाल डरे हस? फारम डारे हों, एक झन बीच वाले पसंद नी करत हे। ए वो, एतना। पुष्टि नी होय हे अभी। एतना। ए, तुम तीन-तीन झन रहो त मोर कहीं नहीं बाँचे। इहिच बुलात हस, एतना आव कथस, त आबो नी, कइसे करबो? त मैं कइसे करहूँ त? दू झन आव दादा, दू झन के चला, नहीं, हमन जाबो। चलो, चलो, तुमन का कहाँ जाबो त रे? तुमन का चीला खाहू? हमन कहीं चीला नी खान रे। त नड्डा खाहू? मिर्चा भजिया खवाबे? हव। चल त। हमर फरा रोटी बाँचे हो। का रे? काकर से गोठियाथस रोगहा? ए, मोर नाम वइसन नहीं हे। मोर राजा नाम हे, राजा। तुमन का, काबर आथो त, काबर आथो? उही लत कुदात रहे नो। ओए मन फरा रोटी खाबो किहिन त बाँचे कहिके लेगत रहे। ते अबे डाना खुद के गाड़ी होत। हमर करसा म हावे ना वो। चलो। ये बिलई कहाँ के दिमाग खराब कर दिस का। ते पिचिर पिचिर मत मार, जा तोर घर डा। हव, जात हँव रे। अरे का बे रे? नी का बता? मैं तोरे रे। त बन जाबे त का हो जाही? मुड़ी में चुंदी हे नहीं हे, अब्बड़ गोठिया। चुंदी नहीं हे त का होही? नानचुन मिर्चा के बड़े झार। आवला चाबू, कति चुरचुरही ना त पानी पियत ले हो जाही। आना। आना, आना कहाथे। अरे चलो, ए टूटी। चलो भैया मन गाड़ी में चल। अब देख कइसे देखत हस, हमर घर करा के। मैं तो तोला कहेच नहीं कहात, ते काबर त हमर घर के काबर खड़े हस ते? तुम्हर घर हो? त काकर घर हे? मैं अब उही करा खड़े रहे हूँ। चल रेंग त हुआँ। चल भाग। तेरे बिलई, फोकटे फोकट ढकेलथे का? अब तुमन देखत हो? घर के कचारते होते। तोला देख लूँ। काकर में? अंगरी मत दिखा रे, तेरा अंगरी ल धर के टोरी दिहूँ बतात। धरबे ढंग से धरबे अंगरी ला। तेरे के ना। ते जा। चलो। ये ना महिला समाज के गुंडा हे रे। लागथे तो। हव। सुन ना। ओए। एमन तो छटिया दिन। हाँ। लात मारथे। भैया ल बलाई। कहाँ हे? भैया ल बलाथन, ये टूरी मन हे ना, हमला गारी दे हे, ओकर बलदा निकाल के रबो रे। हो, ते असने मत समझ मोला। वो दूनों झन टूरी ल जब तक वो देखे हो एक झन पंडरी वाले। हाँ, दूनों झन ला मैं जब तक बाई नहीं बनाहूँ नहीं, तब तक मैं खाना नहीं खाऊं रे। मैं पानी नहीं पियों, बतात हूँ। तो जी, मोर पक्का हे, मोर दिमाग खराब हो गे। अरे का हो गे रे, काला गदबद गदबद वो दूनों झन टूरी मन ला ना भैया। कइसे हो गे? मैं बाई नहीं बनाहूँ तब तक खाना पीना नहीं खाऊं। अरे सुन ना भाई, हाँ। है ना, वही हाल मोर कर दिस, वो एक जो बिलई बड़े मुट्ठी वाला, हाँ। नाश्ता करहूँ किहिस, नाश्ता कराए बर लेगे रहे हँव। हाँ। अउ कथे, अरे मोला एक झन ला 5000 रुपया फोन पे करना हे। हाँ। मोला 5000 रुपया दे, अइसे किहिस त मैं अब बढ़िया मया करे कि 5000 दे देंव यार। हाँ, है ना? हाँ। वो कहाँ 5000 रुपया धर के भगइस भैया, कहाँ गइस पता नहीं चलिस। एतरा पाय रहिस का? हाँ, संघरा हवे। ओमन हा? हाँ। अरे, बड़ा बेकार टाइप के औरत हे वो, है ना? हाँ। एला ना बाई बनाए बिगर नहीं छोड़न। अउ वो लड़की मन तुला पसंद कर रहिन का? हाँ, एला तो भाई के का। कइसे? एला तो फटरे फटर जमा। अइसे? हाँ, एला नहीं जमा हे। एक काम करी। हाँ। बुल्लू टोला में बहुत बड़े वैद्यराज हे। गऊ। त जी मोहनी पुट्ठा के दवाई बना के देथे। हाँ। त पीछू पीछू डौका कहात आथे। गऊ। त जी अइसे एक झन संगवारी बताय। आथे ते मन आथे। त अरे बाप रे। एक काम करी, अपन ना बइगा करा चलथन। हाँ। है ना? हाँ। अब वो ओला उपाय बना दे रे भाई, तभी बने। अउ घर में लाबो, बाई बनाबो ना। हाँ। इतना मरई मारथन, ओकर बतात हूँ, चल। कर देंगे। वो बजैया वाला वाला। चलो, चलते हैं।